देखी लंका नरेश ऐसन भइल राजा लंका नरेश ऐसन भइल राजा। सोना के लंका 1 लाख बेटा 1.25 लाख नाती लंका नरेश ऐसन के भइल राजा लंका नरेश ऐसन के भइल राजा। आकाशो दिशा में आकाशो दिशा में दशरथ के आकाशो दिशा में बादल दशरथ के आकाशो दिशा में बादल दशरथ के बलि पहलवान गइले बलि पहलवान गइले तीन डेग में पृथ्वी भगवान मंगली राजा बलि से 3 डेग पृथ्वी तू दे दो कुटिया एक बनाऊंगा उसी कुटी में बैठ करके राम नाम को गाऊंगा। ऐसे बन तो बना लो बिगाड़ल गुनाह बा। जितने बन जाओ बना ले लाए काम बा भैया बन तो बना लो बिगाड़ल गुनाह बा। अचूर थानेदार यही में देखो पहरेदार बा। एही में चलो बा एही में थानेदार बा। एगो कहता मार देखल जाई मार एगो कहता ना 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 मत करिए मत हां त कोई की त केस कर दी दोसरा के कटबा दोसरा के कटबा त जइबा कटबा फेंकबा ई बात फेंकबा। हां भगवान बाली के देवता में मरल तब बाली कहलस कि मैं बैरी सुग्रीव प्यारा अयगुण कौन नाथ महिमारा। तब भगवान प्रमाण धरी कि अनिल वधु भगिनी सुत नारी सुनु सठ सम कन्याय हजारी इन्हें की दृष्टि बिलो कह जोई ताके बधे पाप न होई। बाली तरस की कौनो गलती नहीं गई है। भगवान करी बोल अजर अमर कर दी बाली तरस की नाना सरकार और भी चोला लेके हम का करें जन्म जन्म मुनि जतन कराही अंतराम मोहनिक सतनाही और वो हमारा सामने मौजूद बनी ऋषि महर्षि लोग तपस्या करत करत हार जाता अतनो एक में भगवान के नाम से ना निकलेला सोचे वाली बात भैया तो सरा के कटबो तो सरा के कटबो तो जइबा कटाई। अरे जे आइल गइल जे बाजे से जाई यही सब हिया बाबा लिखनी के बड़े भाग्य मनुष्य सुन दुर्लभ सदग्रंथ ही गावा जमगन खादी देवता दोस्ता हमनी के बुझतन की बस अभी मिल गई बात ही हो रही ना ये हमनी के भूल बाबा गईले दादा गईले केहू याद रहे ना नाता छूट गई जाना से जहिया छाट दिया गईले कारखाना से जब आई जाए के खबर ही आए रावण कंस बड़ा सुरबानी से हो घर छोड़ गईले खाली। अरे प्रमाण बे पुराना से जहिया छाट दिया गईले कारखाना से जब आई जाए के खबरिया ठीक नहीं खे की रात रही की दिन दोपहरिया। अरे कुछ हो ही ना है हाकिम के गाना से कहिया छाट दिया जाइए कारखाना से भैया वही दिन याद पर यही से कवि के भाव कैसे कवि के भाव कवि कह रहे